नासिर ते वाक़िया खां कंदासीं। सीनियर सूबाई वज़ीर शहजीर इनाम मेंबर डॉक्टर फारूक सत्तार जे बयान ते सियासी डाड़ करार ॾेई छॾियो आहे। फारूक सत्तार सियासत जे वॾनि डाड़नि मां हिकु आहे। सीनियर सूबाई वज़ीर शहजीर इनाम मेंबर पारां चयो त फारूक सत्तार जा इल्ज़ाम हक़ीक़त खां वधीक सियासी तमाशो आहिनि। शहजीर इनाम मेंबर जो चवणु हो त डॉक्टर फारूक सत्तार जी प्रेस कॉन्फ्रेंस ते रद्दअमल ॾिनो आहे। फारूक सत्तार खे तनक़ीद करण खां अॻु हक़ीक़तुनि ऐं अंगनि अखरनि जो मुतालो करणु घुर्जे। शहजीर इनाम मेंबर पारां चयो वियो आहे। KMC, KDA ऐं वाटर बोर्ड ख़ुदि मुख़्तियार इदारा आहिनि। शहजीर इनाम मेंबर जो चवणु आहे उहे समूरा इदारा पंहिंजे माली मामलनि जा पाण ज़िम्मेवार आहिनि। रुगो कराची जे बल्दियाती इदारनि खे गुज़िरियल साल 20 अरब रुपए जी ग्रांट ॾिनी पई। ग्रांट ॾियण जो मक़सदु उहे इदारा माली बहिरान मां निकिरी सघनि। 2017 खां अॻु बि बल्दियाती इदारा MKM वटि हुआ। शहजीर इनाम मेंबर वधीक चयो आहे त उन्हनि इदारनि खे माली इंतज़ामी तौरु तबाही ॾांहुं धिकियो वियो। मुतहिदा जे करप्शन सबब कराची ऐं हैदराबाद जा बल्दियाती इदारा मसइलनि जो शिकार आहिनि। MKM जे दौर में वसीलनि जो ग़लति इस्तेमालु कयो पियो। KDA, KMC ऐं वाटर बोर्ड में जाली भर्तियूं कई वयूं। बल्दियाती इदारा पंहिंजे माली मामलनि जा पाण ज़िम्मेवार आहिनि। सीनियर सूबाई वज़ीर शहजीर इनाम मेंबर जो चवणु आहे।